रउआ सभे के एक चैनल में राउर स्वागत बा। ई श्रृंखला विशेष रूप से छात्र, नौकरी के आकांक्षी, कॉर्पोरेट पेशेवर, उद्यमी, व्यापार व्यक्ति आ परिवार के व्यक्ति के आम जीवन के स्थिति में जीवन आ काम के चुनौती के नेविगेट करे में मदद करे खातिर बनावल गईल बा। ई वीडियो सीरीज रउआ के भगवद गीता में छिपल 108 गो गुप्त ज्ञान के समझे आ ओकरा के अपना आधुनिक जीवन के संघर्ष में लागू करे में मदद करी, जवन रउआ के भीतरी ताकत, इच्छा शक्ति, आत्मविश्वास, सफलता आ आंतरिक शांति हासिल करे में मदद करी। दिन में 3 मिनट से भी कम समय में उपलब्ध ही अंतर्दृष्टि रउआ के जीवन की चुनौती जैसे असफलता, डर, अवसाद, गुस्सा, कुंठा, आलस्य या शराब पिए, धूम्रपान जैसे नशा से पीड़ित होने में मदद करी। आज ही अपनी जीवन परिवर्तन की यात्रा शुरू करें। एक श्रृंखला के 6वां भाग में हमनी के बदलाव के प्रतिरोध आ झूठा बहाना के समझब जा, अर्जुन के युद्ध से बचे खातिर इस्तेमाल कईल तर्का बहाना के परख के। ई सिद्धांत बतावेला कि जब जीवन बदलाव के मांग करेला आ हमनी के आराम क्षेत्र से बाहर निकले के मांग करेला तो हमनी का अपना रोजमर्रा के जिंदगी में काहे संकोच करे नी जा। बदलाव के डर बा। अर्जुन दोनों सेना के देख के लड़ाई ना करे के अनगिनत कारण सोचे लगले। परंपरा के नाश, सामाजिक व्यवस्था के टूटे आ अराजकता के फैलावे के आशंका उनका रहे। उनका तर्क हमनी के दिमाग के ओ हिस्सा के सही तरीका से दर्शावत बा जवन बदलाव से बचे के बहाना बनावेला। त हमनी के दिमाग अक्सर इस बात कहेला कि अगर हम कवनो नया काम शुरू करब त हम आपन पुरान नियम तोड़ देब। अगर हम आपन आदत बदल लेब त सुरक्षा के भाव खत्म हो जाए। त वैसने रहला से बढ़िया बा। बाकिर ई सब मन के चाल हा। अर्जुन के तरह हमनी के भी पता बा कि हमनी के बदले के जरूरत बा, लेकिन हमनी के डर से पीछे हटत बानी जा। बहाना आ धोखा दिहल जाला। झगड़ा का है। अर्जुन के सवाल में हमनी के आपन सोच के झलक मिलेला। वो कहले कि यदि बदलाव इतना मुश्किल बा त कोशिश तक काहे कईल जाए। हमनी का पुरान पैटर्न से आत्म कस के चिपकल रहे नी जा कि ओकरा के आपन किस्मत मान लेनी जा। एगो विद्यार्थी जानत बा कि वो सीखल चाहत बा, बाकिर वो हार मान लेला आ कहत बा कि सीखल बहुते मुश्किल बा। कुछ लोग जानत बा कि वो लोग स्वस्थ जिंदगी जिए के चाहत बा, बाकिर ई सोच के बदलाव से बची कि हम बस अपना खराब आदतन से छुटकारा पा सकेंगे। नतीजतन हमनी के अगला कदम उठावे के हिम्मत के कमी बा। ऐसन का पल में हमनी के दूगो खेमा में बाटल जानी जा, कर्तव्य आ जिम्मेदारी आ आराम आ डर। अर्जुन के तरह हमहू दोनों शिविर के बीच में फसल बानी, लाचार। भगवद गीता हमनी के सिखावेले की बहाना आ प्रतिरोध हमनी के भीतरी टकराव के गहिरा कर देला। सच्चा बदलाव के ओर पहला कदम बा स्वनिर्मित तर्क के समझल आ अपना असली भाग्य के गले लगावे के हिम्मत करे।